देवे वाला बानी। तो वीडियो के शुरू से तक जरूर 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 देखिए लो। तब भाई लोग इस तरह जो की स्क्रीन पर तो हम लोग का फोटो देखते रहो, एक नाम हवे सौरभ सिंह। और भाई लोग कांड ऐसा का कर दिले बनु भाई लोग के जे भी एक वीडियो देखले हुई कसम से कहत नहीं ओकर उल्टी आ गई, ठीक बा। और जौन सरवा गांड के नशा में रहत तो के देख के मजा आइल हुई वीडियो, ठीक बा। तो उ ओरिजिनल वीडियो जौन बावे तो का हाल बा भाई लोग, कैसन बानी? आशा करतनी अच्छा होके हम लोग और हमेशा अच्छा रहे के चाहिए। तो आज फिर एक हम नया वीडियो लेके आए बानी आप लोग के सामने और हंसे हंसाए खातिर। तो बिना फलाने ढिकाने किए बिना वीडियो स्टार्ट करतनी आज के। का हाल बा भाई लोग, ठीक बारा लो ना भाई लोग, हमेशा ठीक है रहे के चाहिए। तो भाई लोग ई वाला जो हम लोग का फोटो हमारे स्क्रीन पे देखत रहो, ई फोटो तो हम लोग के कुछ दिन से बहुत ज्यादा देखो तक बोलो। और ई वाला जो वीडियो बा तो ई वीडियो तो हम लोग इंस्टाग्राम पर, फेसबुक पर, चाहे यूट्यूब पर बहुत सारा तो हम लोग के देखे के मिलल। तो भाई लोग एक जो उनके पीछे की स्टोरी बा तो आज ई वीडियो में हम बतावे वाला बानी। और भाई लोग ई वीडियो हम बहुत पहले बनावे करनी, बट एकरा मतलब वीडियो के बारे में हमारा उतना नॉलेज ना रहा, डेट्स वजह हम वीडियो ना बननी है। लेकिन फाइनली भाई लोग ये फोटो कहीं इतना सर्कुलेट होता हमने इंस्टाग्राम पर, फेसबुक पर, यूट्यूब पर, और ये वीडियो कहीं इतना वायरल होता है जे देखले हुई एक ओरिजिनल वीडियो करता पता हुई आ जे नहीं देखले वो आदमी के उ सब आदमी के ई वीडियो शुरू से तक देख बोलो तो वो जो ओरिजिनल वीडियो बता हम लोग के हम देवे वाला बानी। तो वीडियो के शुरू से तक जरूर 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 देखिए लो। तब भाई लोग इस तरह जो की स्क्रीन पर तो हम लोग का फोटो देखते रहो, एक नाम हवे सौरभ सिंह। और भाई लोग कांड ऐसा का कर दिले बनु भाई लोग के जे भी एक वीडियो देखले हुई कसम से कहत नहीं ओकर उल्टी आ गई, ठीक बा। और जौन सरवा गांड के नशा में रहत के देख के मजा आइल हुई वीडियो, ठीक बा। तो उ ओरिजिनल वीडियो जौन बावे तो हम लोग के कहीं यूट्यूब पर, चाहे फेसबुक पर, चाहे इंस्टाग्राम पर, चाहे कहीं तो हम लोग को ओरिजिनल वीडियो ना मिली जौन ई सरवा कांड कइले बा एगो लड़का के संग, ठीक बा। तो वीडियो तो हम लोग के वीडियो में देवे वाला बानी, बस ई वीडियो को शुरू से तक देखिए लो तो हम लोग को पता चल जी कि कितने वीडियो को डाउनलोड करे के बा, ठीक बा। तो भाई लोग तो एक बारे में थोड़ा बहुत हम बता देते नहीं, ई जोन बाबे एक्चुअली एक बिजनेस है, ठीक बाबे। बहुत आदमी के पता ना हुई, हम वो आदमी के बतावल चाहते नहीं। ई जोन कांड कैले बनू ई सारे का बिजनेस है, उसका वीडियो लड़का कुल के फुसला के दारू उरू पियावेला, पियावा के नशा करवा देला, ठीक बाबे। और दारू के जोन गिलास में ओकरा में कैप्सूल वैप्सूल डाल के नशा ज्यादा करवा देला लड़कन के, ओकर बाद लड़कन कुल के संगे गलत काम करेला। गलत काम मतलब तो हम लोग को समझ सकत रहो, ठीक बाबे। कौन चीज खैले बाबे ओन करला, ओकर बाद से वो वीडियो कुल के बना के आप बेचेला वेबसाइट पर, ठीक बाबे। बहुत सारे तरह का पैसा भी मिलेला। तो उहे काम ऐसा का एगो इंडियन लड़का के संगे कर देले बाबे। और भाई लोग एवरी की पकड़ा गेल बा, ठीक बाबे। अगर तुम लोग को ट्रस्ट नहीं है तो ये वीडियो देख ला लो, वायरल करेছিল আমার এতে কোনো हाथ नहीं देख लो पकड़ाइल आदमी एकरा के निमन से ठोकाई कैले बाबे, जहां मन तहां एकरा के मरले आदमी और अच्छा से धोलाई कैले बाबे। तो भाई लोग बेसिकली ई जोन कांड कैले बनू भाई लोग मतलब हम ओपन कह नहीं कर सकते यार। अगर ई लड़का है सरवा अगर लड़की के संग कैले रही तो चलो चला इतना भाई लोग गर्लफ्रेंड और बॉयफ्रेंड में इतना होला, कबो कबो गलती से वीडियो वायरल हो जाला, जस्ट लाइक त्रिसाकर मधु यू नो। तो वो तरी होला तो चलो ठीक बा, कोनो बात नहीं, ठीक बा। लेकिन इस सरवा एगो लड़का होकर लड़के के गान मार देने बाबे, समझ सकत रहो। और बहुत भयानक तरीका से तो हम लोग को देख बोलो तो भाई लोग कहत नहीं कि उल्टी कर दे बोलो यार, बहुत भयानक तरीका से सर्वा कैले बाबे। और भाई लोग तो हम लोग और एक बार बतावल चाहते हैं तो हम लोग के जे वो वीडियो देखले हुई ओकर तो पता हुई कि हाँ हम सही बोलत नहीं है गलत बोलत नहीं है। जे ना देखले हुई भाई लोग तो हम लोग को देखे के मिली, बस तनी देर वेट कर लो, ठीक बा। और एगो बात भाई लोग इस तरह के लड़की के कमी हो गई बाबे के लड़के कुल के गान मारल फिरत आवे भाई लोग। तो हम लोग के माइंड में ही ठोट आवत है ना भाई लोग, ऐसा का बात नहीं कही सरवा के एगो बहुत बड़ा रॉकेट चलावत रहता, ठीक बा। के ऐसा का वीडियो बना के बेच के लाखों पैसा लाखों करोड़ रुपया कमाता रहता, ठीक बा। आदमी देखे वाला देखा था आउट ऑफ कंट्री में के वीडियो सेल होता है, ठीक बा। इंडियन में तो इंडियन आदमी जो बनू ई टाइप के वीडियो तो जल्दी देखेला ना, ठीक बा। कोनो वेबसाइट पे जाई तो ई कुल आउट ऑफ कंट्री में ही ज्यादा चलला, लाइक समझ सकते रहो व्हाट आई एम सेइंग, ठीक बा। तो वह बात बा इस तरह के बिजनेस लाइन है जगह हमारे बिजनेस है यूट्यूब और इंस्टाग्राम होते ये सब बिजनेस अपन बना ले बाबे। कोनो के दारू पिया के अपना घर लेके जा पटक के गान मार के वीडियो बना के बेच दो। तो भाई लोग एक एगो मतलब बहुत बड़ा एजेंसी से ये जुड़ल हुए बा, ठीक बाबे। लाइक एकरा अंडर में बहुत सारा लड़का बड़ा सन, बहुत सारा लड़कन के संग रह के काम करेला, अलग अलग कनी के मतलब ग्रुप बाबे, ठीक बाबे। और वेबसाइट पर बना के का वीडियो समझ सके तो कैसन का वीडियो, ठीक न। हम नाम ले सकम नहीं तो वीडियो में प्रॉब्लम हो जाए, ठीक बा। तो वैसन का वीडियो बना के इस तरह बेचेला और अच्छा मोटी रकम कमाला, ठीक बा। और एकर एगो इंस्टाग्राम आईडी भी लीक भरल है, लेकिन एकर ना हवे, एकर मतलब कोनो फैन क्लब का आईडी हवे। तो बहुत आदमी जाके एकर इंस्टा आईडी पर जाके मैसेज करता है कि वीडियो भेजो लान वीडियो मिली, उ दोस्त के चलावता है इंस्टा आईडी एकर। और इधर सरवा का देना कहाँ बा पकड़ा गेल बा, जेल में बना कहाँ बा हमारे यहाँ पता नहीं के, ठीक बाबे। और एगो बात भाई लोग मतलब जो नहीं कांड कैले बन भाई लोग इतना घटिया काम कैले बा, इतना घटिया अनुसरवा हम
भाई लोग हम का मतलब पहली बार हम देखबे तो सरवा हमर खुद घिन लाग गए ठीक बा। और भाई लोग तहनी लोग के देखबे तो तहनी लोग के जे देखले ओकर घिन लगले हुई पक्का बा ठीक बा। और एगो बात भाई ई सरवा इतना नीचे गिर गेल बाबा कि सरवा अपन दोस्त के दारू पिया के अपन दोस्ते के मार देले बाबा, समझ सकत रहलो। और भाई लोग जब से ही वीडियो वायरल भेल बा तब से कोनो दोस्त के घर सरवा दारू पिए नहीं जाता सन, इतना खौफ हो गेल बाबे। अब एग्जाम्पल तो के धली एक दिन कैमरा में से हम कहनी कि कैमरा में ना हमारा तरफ से पार्टी बा दारू और मुर्गा बा, कैमरा मैन काहे न होले ओ दिन मारे भाग सर पटक के गान मार देबे तब रे। भाई लोग सब केहू के इहे डर बा। और ऐसा का वीडियो तो हम लोग का बहुत सारा देखले को बोलो, दारू के ऊपर आदमी रील देखले को बोलो, जब से एक ओरिजिनल वीडियो वायरल भेल बा बहुत सारा दूगो दोस्त मिलके ऐसा का रील बनावत रह सन कि तुम्हारा पेट निकल रहा है कपड़ा खोल दो, तो बनावत रह वीडियो न सब एकरे देना भाई लोग। ई सर्वे का जब से वीडियो वायरल भेल बा तब से सर्वा सब एक पर मीम बनावता, बहुत सारा तुम लोग इंस्टाग्राम पर और फेसबुक पर यूट्यूब पर तुम लोग मीम देखले को बोलो, एकरे देना का सर्वा बना होता है ठीक बा। और भाई लोग अब तुम लोग बताओ तनी कि वो वीडियो कैसे डाउनलोड करे के बाबे। देख लो ई वीडियो से हमें कोनो मतलब नहीं है ठीक बाबे। अगर कोनो लड़की के वीडियो रहित न लड़का लड़की के तो शायद हम पहले गलती कैले रहनी भाई लोग, एक बार एगो लड़की के मतलब वीडियो वायरल भरे सबको वीडियो कर डाउनलोड करे के लिंक बतावत रहे तो हमू बता दिले रहनी ठीक बाबे। तो एवरी का अगर लड़का लड़की के संग भर रही तो हम वीडियो केहू के ना देती, कहे से कि हर एगो लड़की के प्राइवेसी होला, हर लड़का के एगो इज्जत होला ठीक बा। लेकिन ई सरवानु अपन दोस्ते का मरले बा भाई लोग, तो काहे ना वीडियो वायरल करी। जब ई सरवा के सब आदमी देखी, जब एगो तो थुराइल वाला तन मुकन तो बात अलग बाबे, जब एक वीडियो सबको देखिए एक शर्म लगी एक लाज लगी सरवा ओकर बाद से खुद ही काम छोड़ दी ठीक बा। वही कहते तो हम लोग को वीडियो हम देखावल चाहते नहीं। तो भाई लोग तो हम लोग करे कि ई बाबे हमार इंस्टाग्राम में जाए के बाद ठीक बा, ओकर लिंक नीचे मिल जी राजभर 11 हमारे इंस्टाग्राम के मतलब आईडी है ठीक बा। तो हम लोग अगर सर्च नहीं कर सकते लो तो डिस्क्रिप्शन में लिंक बा हमारे जाके ओजू से हमारे इंस्टाग्राम में जाइए लो और जाकर सबसे पहले फॉलो करे के बाबे। और हमारे बायो में एगो तो हम लोग का लिंक मिल जी टेलीग्राम का ठीक बाबे। तो मतलब 2-3 गो टेलीग्राम का लिंक बा, लेकिन हाई जोन स्क्रीन पर लोग तो हाई लिंक बा जो में लिखले बनी राजभर, ये एकरा में क्लिक करी हलो, क्लिक करने के बाद जाके टेलीग्राम से डाउनलोड कर लियो लो, ओकरा में हम डाल दे वीडियो ठीक बाबे। और देखिए लो और भाई लोग कमेंट के जरूर बताइए लो कि सर भाई सही कैले बा अपन दोस्त के संगे ना गलत कैले बा, बस ये बतावे कर हलो। और भाई लोग एक वीडियो बनावे चाहे गान लिवावे सब दूसरा से खैर हमारा ओकरा से कोनो मतलब नहीं कि गान भी मरवावे कोनो हमारा दिक्कत नहीं ठीक बा। बस तो हम लोग के बहुत जना हमरा के डीएम करते रहो, ओकर बाद से बहुत जना कमेंट भी करते रहो कि सौरभ सिंह के ऊपर वीडियो बनावा क्रेजी भैया, सौरभ सिंह के ऊपर वीडियो बनावा, डेट्स वाई हम वीडियो बनानी है, अदरवाइज हम वीडियो बना ही के ना रहनी है ठीक बाबे। और एकरा में कोनो इंटरेस्ट भी नहीं है, कहीं से ऐसा का वीडियो जब भी हम बनावनी वीडियो हमारा डिमोनेटाइज हो जाला, वो वीडियो से 1 रुपया का हमने के फायदा ना होला ठीक बा। तो ये बात रहो। अगर तुम लोग के जो प्रोसेस बतानी अगर वीडियो देखे के मन बता जाके उतरी हमारे इंस्टाग्राम फॉलो कर लो, बायो में हमारे लिंक बैगो जो में टेलीग्राम चैनल का नाम है राजभर, ओकरा में क्लिक करी लो और बाद से वीडियो डाउनलोड करी देख लियो ठीक बा। देख के बहुत जना हिलाइयो दे बोला हम जानता नहीं ठीक बा। मिलेंगे फिर से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।